जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के लिए मैं एकदम बेहतरीन कलेक्शन ला चुके हों संगवारी हो। आप मन के डिमांड में रेडीमेड ब्लाउज के साथ ला चुके हों। अउ जेला भी खरीदना हो तेन तुरंत ना व्हाट्सएप नंबर में मैसेज करू। जेला नहीं खरीदना भी हो संगवारी हो, तेनो मन मोला मैसेज करू, काबर कि मैं डेली अपडेट देवत रहता हूँ व्हाट्सएप में। जेन चीज ला मैं ह वीडियो नहीं बनावंव, तेन चीज के मैं ह स्टेटस में अपडेट दे देता हूँ संगवारी हो। तो चलो शुरू करथन। इतना बेहतरीन कलेक्शन होने वाला है संगवारी हो रेडीमेड ब्लाउज के। देख सकत हो बहुत अच्छा क्वालिटी में आने वाला है, स्क्रंची कपड़ा में आने वाला है संगवारी हो। एकर फैब्रिक बहुत अच्छा है, देख सकत हो पास से। ये पूरा पैच वर्क के साथ आने वाला है, ये मिरर हरे पूरा, अउ ये पूरा हैंड वर्क के साथ आने वाला है संगवारी हो। तो चलो एला ओपन करके दिखावत हूँ मैं ह। बहुत सुंदर साड़ी है, देख सकत हो कितना जबरदस्त लगत है संगवारी हो। तो खोले में अउ बहुत ज्यादा बेहतरीन लगही, देख सकत हो। बहुत सुंदर साड़ी, एकदम सिंपल सोबर साड़ी है संगवारी हो। देखो कितना सुंदर दिखत है। अउ पैच वर्क के साथ में आने वाला है, तो अउ ज्यादा अच्छा लगही पहने के बाद। देख सकत हो, जितना सिंपल पहनबे उतना ही अच्छा लगथे संगवारी हो। अउ एकर जेन ब्लाउज है तेन हा कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो, बहुत अच्छा है। अउ एकर नेक्स्ट कलर ला भी खोल के दिखा देता हूँ संगवारी हो। ये मैरून टाइप से है, थोड़ा कलर है एकर, बहुत सुंदर है, देख सकत हो। ये देखो, खुले के बाद पता चलथे संगवारी हो ये सब चीज मन ह। तो देखो ये दे, पूरा हैंड वर्क के साथ आने वाला है। एकर पैच वर्क ला देख लो, बहुत सुंदर साड़ी है, देखो मस्त। अउ एकर जेन ब्लाउज आने वाला है तेन हा सेम टू सेम आने वाला है संगवारी हो, बस कलर के हिसाब से ये सब चीज चेंज है। देखो नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो कुछ ऐसे आने वाला है रेडीमेड ब्लाउज में ही। ये ऐसे वाला साड़ी मोर पास है, तो बहुत बोले रहो कि ऐसना टाइप के लाबे दीदी करके, तो मिलिस हे तो मैं ला संगवारी हो। देख सकत हो पूरा सीक्वेंस के वर्क आने वाला है पूरा साड़ी भर में। एकर जेन कपड़ा है तेन हा विचित्रा और सिल्क मिक्स है संगवारी, बहुत सुंदर कपड़ा है बे। तो चलो एला खोल के दिखावत हूँ, बहुत सुंदर साड़ी है बे। एकर क्वालिटी बहुत ज्यादा अच्छा है। मैं अपन फोटो ला लगा दूँ कि ये पहने के बाद कैसे दिखथे तेला, देख सकत हो बहुत सुंदर साड़ी है बे। पूरा साड़ी भर में आने वाला है, प्लेट साइड हाफ हाफ हो जाही संगवारी हो, देख सकत हो बहुत सुंदर है। देखो, अउ जेन एकर ब्लाउज आने वाला है तेन हा कुछ ऐसे आने वाला है। देखो एकर साथ में कुछ ऐसे ब्लाउज आने वाला है, अउ एमे साइड चैन लगे हुए संगवारी हो, खोले बर इतना जगह दिए हुए है। अगर जेकर में फिट नहीं है तेन मन ह खोल सकत हो, देख सकत हो। अउ जेन एकर कलर आने वाला है तेन ह देख सकत हो, ये डार्क ब्लू में आने वाला है। देखो ये कुछ ऐसे दिखही खुले के बाद, बहुत बेहतरीन पीस है संगवारी हो। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला पसंद आवत होही तेन मन ह। देखो स्क्रीनशॉट ले लो जल्दी से, जेला पसंद आवत होही तेन मन। नेक्स्ट डिजाइन कुछ ऐसे आने वाला है संगवारी हो, देख सकत हो जेन साटन कपड़ा के साथ में आने वाला है, चिनॉन मिक्स हरे, बहुत सुंदर डिजाइन है, देख सकत हो। जेन एकर गुलाबी कलर है तेला खोल के दिखावत हूँ आप मन ला, हरावल दिखाऊँ ताकि अच्छे से समझ आई संगवारी हो। देख सकत हो पूरा साड़ी भर में पैच वर्क दिए हुए, देख सकत हो बहुत ज्यादा ट्रेंडिंग साड़ी हरे, देख सकत हो बहुत सुंदर है भाई ये साड़ी संगवारी हो। एकर प्राइस बहुत कम आने वाला है भाई, तो एक बार जरूर से प्राइस के लिए आप मन मैसेज जरूर से करू संगवारी हो। जेन एकर ब्लाउज आने वाला है तेन हा कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो बहुत सुंदर है भाई। तो जल्दी से ऑर्डर कर लू, जेन ला भी पसंद आवत है तेन मन हा। अउ ये हरा कलर ला खोलत हो संगवारी हो, ये भी बहुत बेहतरीन पीस है, देख सकत हो। खुले के बाद ये साड़ी हा कुछ ऐसे लगने वाला है। देखो कितना जबरदस्त लुक आवत है, एकदम उभरत है संगवारी हो। एकर जेन बॉर्डर है तेन मन हा देखो कितना जबरदस्त लुक आने वाला है, पहिनहू तो बहुत ज्यादा सुंदर दिखही। और जेन एकर ब्लाउज आने वाला है संगवारी हो, तेन हा कुछ ऐसे आने वाला है। ये देखो डिजिटल प्रिंट के साथ बहुत ज्यादा अच्छा है एकर क्वालिटी है। नेक्स्ट साड़ी की बात करें संगवारी हो तो रेडीमेड ब्लाउज में आने वाला है, देख सकत हो फुल अस्तीन के साथ आने वाला है। एकर क्वालिटी बहुत जबरदस्त होने वाला है। एकर ब्लाउज के डिजाइन ला पहली देख लो संगवारी हो, देख सकत हो पूरा सीक्वेंस के साथ में आने वाला है, बहुत अच्छा है। खोले के लिए इतना इतना जगह दिए हुए देख सकत हो, बहुत सुंदर है। एकर बैक कुछ ऐसे है। तो चलो साड़ी की बात करें तो देखो ये रानी पिंक में आने वाला है संगवारी हो, बहुत लाजवाब साड़ी है भाई, इतना जबरदस्त है, खोले के बाद इतना जबरदस्त लुक आने वाला है, देख सकत हो बहुत सुंदर साड़ी हरे। देखो तो जेन ला भी बुक करना है ना जल्दी से बुक करो, काबर कि ये सिंगल ही पीस हरे अउ एमा कलर वलर नहीं मिला है आप मन ला। देखो बहुत सुंदर है अउ एकर जेन ब्लाउज आही तेन कुछ ऐसे आही, देख सकत हो। तो जेन ला भी ऑर्डर करना है जल्दी से बुक करो। पिछले वीडियो में दिखाए रहेंव संगवारी हो, तो ये वाला साड़ी ला आप मन ला अच्छा से समझ नहीं आइस हे, बोले हो कि दीदी दूसरा वीडियो में फिर से दिखाबे करके। तो देख सकत हो संगवारी हो, एकर जेन पैच वर्क आने वाले तेन कुछ ऐसे आने वाला है, रियल स्टोन के साथ आने वाला है संगवारी हो। एला बोलथे जरकन। और एकर बॉर्डर कुछ ऐसे है, देख सकत हो, चुनरी प्रिंट के साथ। एकर कपड़ा जेन आने वाला है तेन ह चिनॉन आने वाला है, पर बहुत सुंदर है, देख सकत हो, पूरा शाइनिंग करत है कपड़ा ह। और खुले के बाद संगवारी हो देख सकत हो बेहतरीन लुक आने वाला है। सिंपल सोबर संगवारी हो, इतना जबरदस्त रेट में आ हवय, तो जल्दी से आप मन ह कमेंट करहू, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन मन ह देख सकत हो, कमेंट करहू और मोला व्हाट्सएप में मैसेज करहू, जेन ला भी लेना है तेन मन ह। और देख सकत हो जेन एकर ब्लाउज आने वाला है तेन कुछ ऐसा आने वाला है। एकर कपड़ा के क्वालिटी बहुत अच्छा है संगवारी, बहुत अच्छा है। तो जेन ला भी ऑर्डर करना है तुरंत ऑर्डर बुक कर लीजिए। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो तो देख सकत हो ये आने वाला है, पेपर कपड़ा में आने वाला है। एकर जेन क्वालिटी बहुत ज्यादा A1 quality में आने वाला है संगवारी हो, बहुत अच्छा है। एला भी आप मन ह खोले के डिमांड करे रहे हो, तो मैं आप मन के लिए खोलत हूँ संगवारी हो ये वाला साड़ी ला। और एकर चार पांच पीस रहिस हे पीला में, तो एक दो पीस ही बचे है, देख सकत हो, बहुत बेहतरीन है। ये पेपर कपड़ा में आने वाला है, एकर क्वालिटी ला देख लो एक बार, बहुत जबरदस्त है संगवारी हो। और जेन एकर बॉर्डर है ना, वो भी बहुत अच्छा है, देख सकत हो, पूरा वर्क के ऊपर वर्क होए हुए है, देख सकत हो, बहुत सुंदर है ये साड़ी के क्वालिटी। तो जेन भी ला ऑर्डर करना है ना, तुरंत ऑर्डर करहू, तभी मिलही। लास्ट एक दो पीस बस बाकी, लास्ट दो पीस ही बस बचे संगवारी हो पीला कलर में, ओकर बाद आप मन ला नहीं मिले। तो देखो एकर जेन ब्लाउज आने वाला है तेन ह कुछ ऐसे आने वाला है, कॉटन में आने वाला है संगवारी हो, बहुत अच्छा एकर मटेरियल है। और एकर ब्लाउज में कुछ ऐसे बॉर्डर आने वाला है, देख सकत हो। तो जेन ला भी ऑर्डर करना है जल्दी से ऑर्डर कर लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।